कौन कहबी सांग माने पिज्जाटा आनिली मु खाइबा पई मो सांग चाटी देला। मो सांग माने मु आज पहुंची जाइतली फाइनली डोमिनोस रे। आ प्राइस रो कथा कौन कहबी, प्राइस तो पूरा ऊपर ऊपर छूची आउ। हां सांग माने जेमिति बेसी बेसी पैसा नौचंती सेमति डिस्काउंट रे देउचंती। कौन कहबी सांग माने जुग एमती आसला नै जे फास्ट पेमेंट करो तापरे खाइबो। हां सांग माने मु गोटे फाइनली ऑर्डर देइची पिज्जा। आ फर्स्ट टाइम खाइबा पई मु देइची पिज्जाटा नॉन वेज। हां सांग माने केमती कोन टेस्ट तो मु जानि नै, हेने मु फर्स्ट टाइम पे खाइबी। जहा भी को कुरकुरे गो आस्तला सेगा मो सांग फर्स्ट खाइ सारला नै। हां सांग माने फर्स्ट मु खाइबी कुरकुरे टेस्ट पूरा मस्त थिला। जहा भी को जल्दी जल्दी खाइतबो सांग खाइ जो दीदी मो भागर सरी जीवो। हां सांग माने कोइते नै सांग गुटे पीस उठेई सारलानी, मो भाग को आ गुटे पीस पड़ची। चलो चलो खाइ दे फटाफट। जहा भी को पिज्जा रो टेस्ट पूरा डिसेंट थिला, सेते मस्त लागलानी कि हेते भलो भी लागिलानी। हां सांग माने ऑफर सहित गुटे मिलुची कोल्ड ड्रिंक, जहा मु खाइ देली फटाफट। मो सांग हेने अधा झाड़ देला। हां सांग माने यार प्राइस मते पाखापाखि 200 टका पड़िथिला। ताटू बोलो हम पोहणा माछ किले झोल करिकी खाइ दवा।